रोर सब मन के जोहार। मैं सिद्धेश्वर दीप, रोर सब मन के मैं ई छोटा वीडियो में रोर सब मन के स्वागत करत हो। और ई छोटा वीडियो में आगंतुक जे पंचायत निर्वाचन है, वो पंचायत निर्वाचन के लेके हमरे बात करे खोजत थी। तो रोर सब मन के हमरे एक बात हमरे पहले हमरे अनुरोध करे खोजत थी कि जे पंचायत निर्वाचन आहे, वो पंचायत निर्वाचन के रास्ते हमर जखनी सजाग और सचेतन जखनी हमर व्यक्ति मन आहाय, गाँव कर जखनी ज्येष्ठ मन आहाय, समाज व्यवस्था के जे सबे चला था, रोर सबे जाति पंचायत निर्वाचन के गुरुत्व सहकारे जाते देख देबा। मेंबर कर जरिए से बारो प्रेसिडेंट हो, member, president, councillor और जिला परिषद, এই तीनों चारों कैंडिडेट जाते एक जन सुस्थ मतलब आंतरिकता राइज कर उपरे रहल आंतरिकता रहल व्यक्ति मन जाते निर्वाचित होइक लगी और उ सबे राइज के रास्ते काम करे, राइज के रास्ते काम कर देख रकम व्यक्ति मन के रोड सबे जाते निर्वाचित करबा। हमर विशेष करके हमर आदिवासी सात श्रमिक राइज मंत्री एमएलए ठिन जाइक नहीं पारे ना है, पंचायत के जरिए से जेखिनी डेवलपमेंट पाए ना, ओहेटा हो गया हमर ओहेटा हो गया हमर मेन पंचायत हो गया हमर मेन गवर्नमेंट रकम काम करेला। गुने पंचायत निर्वाचन ठू एक एक जन जाइत कर रास्ते, अंचल कर रास्ते, गाँव कर रास्ते, गाँव कर युवक युवती मन कर रास्ते, ज्येष्ठ कनिष्ठ मन कर रास्ते आंतरिकता से पाइक रकम समाज कर मानुष कर प्रति आंतरिकता रहल मानुष मन के रोड सबे निर्वाचन करबा और उ मन कर जरिए से जाते अंचल मन के जाते डेवलपमेंट करे पराय, उ वस्तु के रोड सबे लक्ष्य रखबा के हमरे आह्वान रखली।